जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल पुन्नू सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ संगवारी हो, आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज हमर यहाँ हमर पापा जी बहुत सारा मछली लाए संगवारी हो। तो आज मैं आप मन ला ओकर मन के रेसिपी दिखाहूँ संगवारी हो, तो बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, आज हमर पापा जी लाए अब्बड़ सारा मछली, देख सकत हो संगवारी हो, झिल्ली फाड़त दीदी हा, देख सकत हो। एमा डालही। ये मछली के नाम ल त नहीं जानो संगवारी हो, लेकिन देख सकत हो कितना मस्त है, एकदम बढ़िया दिखत, बड़े वाला मछली हरे संगवारी हो। का मछली होही दीदी हा? का हम नहीं जाना। हमन बड़े मछली बस खाथन। बड़े मछली हरे संगवारी हो, एकर नाम तो उतना ज्यादा पता नहीं है मोला। कतला वतला, रोहा कतला वतला होही। हाँ, देख सकत हो कितना बेहतरीन दिखत संगवारी हो। दीदी हा ते डाल दो नमक ला कहत हे, दे मैं डालत हूँ संगवारी। ये दे। देख सकत हो दीदी मस्त रगड़ रगड़ के धोवत संगवारी हो। सब ला एक एक करके रगड़त संगवारी हो। हालांकि ओकर ओदे बिच्छल मन ह निकल गे हवय, पर भी से अउ साफ सफाई थोड़ा करे लगथे ना दीदी? हाँ, थोड़ा ओदे नमक डाले हन ना, त फिर ओदे लिरबोटा सन मन निकलत, देख सकत हव। एदे, एदे तीर तीर ले देखो, त नमक डाल के ला धोथे संगवारी हो, त मस्त फ्रेश भी हो जाथे ना दीदी हा? हाँ। हो त दीदी पानी डाल चुके हवय, पानी डाल के धोवत संगवारी हो, देख सकत हो मस्त बढ़िया। हाँ, उन मन में जादा रहिथे। ये देख सकत हो संगवारी हो, ये दे ओकर बिस्तर मन ला। झर गे। मन संगवारी हो दे, देख सकत हो दे। उसने निकलथे, तेकर नाम से ला थोड़ा रगड़ के अच्छा से धोए लगथे संगवारी हो। संगवारी हो, ए दे दीदी हा धो धो के निकालत हे। ए देख सकत हव, ए दे के पानी धो डरे। ये फर्स्ट पानी हरे संगवारी हो, अभी दो तीन पानी अउ धोए बर बाँचे हेवय। तो देख सकत हो, दे दीदी ह पानी ला डाल डाल के धोवत हे संगवारी हो। कोन कोन खाथो, कोन कोन नहीं खाओ, ते कमेंट में बताओ। आप मन खाथो कि नहीं, तेला कमेंट में बताओ संगवारी हो। मोर दीदी पूछत हे, आप मन खाथो कि नहीं करके, तो बताना आप मन ला पसंद है कि नहीं मछली, काबर कि बहुत झन के फेवरेट हे मछली हा, और कई झन के चिकन हा फेवरेट रहिथे। तो आप मन ला अच्छा लगथे कि नहीं लगे, तेला बताओ संगवारी हो। और तोला अच्छा लगथे नहीं? अच्छा लगथे, हमन मछली खाथन। त ढिमरिन हरे ना संगवारी हो, तेकर सेती ला मछली बने लागथे। चिकन अच्छा नहीं। पहले नानचा रहे ना, त तरिया म मछली पकड़े जावे ना, जात रहे नहीं, तेला बता। हाँ, मैं जात रहे, हमर बाबू सब जावा। वो देख, मैं सही केहेंव ना संगवारी हो, ढिमरिन मन हा, हमन हरन ढिमरिन, त हमर मन के मैं त नहीं गे हवं, पर हमर दीदी गे होते, पापा करा गे रहे हवं मैं, हाँ, इसे कहाथे मछली पकड़े बर। ए हा, ओ टाइम म धंधा रहिस ना दीदी तुमन मन के? गाँव मन में ये रहा है, बेंदा का, बेंदा मतलब ऐसे भी कहीं सजाए रहते हैं। हाँ, नाना यहाँ गे रहे, मैं देखे रहे, का हरे वो कहाथे, अंदर मन म झोरी मछली मन फंसे रहिथे। हाँ, उसमें वाला। हाँ, उसने मो देख सकथो संगवारी हो, दीदी मस्त पकड़े लो, उसने धर के जात रहिसे, और सौखी भी मारत हे ना वो। सौखी, हाँ, बाबू मारे ना, मैं भी मारे हो। मार के नहीं देखते, ट्राई करके एक आध बार। मछली मोला बीना जल्दी जल्दी। ओ दे संगवारी हो बीना हे, ओ दे बीनत बीनत दीदी अपन धोए वाला काम ला भी करत हे। तो आप मन बने रहो संगवारी हो हमर ब्लॉग में। संगवारी हो, एदे फाइनली धोआ चुके हवय, दो से तीन के पानी धोए हस वो? चार। ओ दे चार पानी धोए संगवारी, ओ दे फाइनली देख सकथो धोआ गे। मछली ज्यादा धोबे त पचर्रा सीठा पड़ जाथे, मिठाय नहीं कहा दीदी। तो चार पानी धोए तो देख सकथो एकदम मस्त बढ़िया फ्रेश दिखत हे, देख सकथो एकदम पास दिखात हव आप मन ला, एकदम बेहतरीन जबरदस्त। संगवारी हो, हमर सिगड़ी एदे फाइनली भरा चुके हे, दीदी भर वर के गे संगवारी हो, त एला अब निकालत हन, काबर कि मछली ल तलना हे करके। एदे, त मैं ओ जगह लेगत हव संगवारी हो, एला उठा के। एदे, अपन जगह में हा बैठ चुके संगवारी हो, आगे दे। अब हमन एला जलाबो, जल्दी से मछली ल फ्राई करबो संगवारी हो। त आप मन बने रहो हमर ब्लॉग में संगवारी हो, मस्त बढ़िया। ए आगी ल जलाहूँ संगवारी हो मैं हा। गैस अब चालू होने वाला है। एदे लकड़ी, यहाँ दे लकड़ी वकड़ी ले आ चुके हैं संगवारी हो। और ये मन धरा अब जलाबो हमन हा मस्त बढ़िया। ये कर देंगे का थोड़ी जगह। एकदम मस्त बेस्ट हरे टेक्निक जलाए के। महू नहीं जानत रहे हो संगवारी हो, ये आ जाने हो, देख सकत हो मस्त बढ़िया धर लीस। एला मन नेहे लानथन न वो। लेके। लेके लाथन कतरंग की थेला। आज जल्दी भी संगवारी हो, एदे एला डाल दे अउ धरही। तहन देखना संगवारी हो, मस्त बरही। बंद कर दे, बंद कर। बीच में दबा। संगवारी हो देख सकत हो, फाइनली मस्त जलत हे हमर आगी, देख सकत हो मस्त बढ़िया। तो एदे हमन कड़ाही ला मढ़ात हन, एदे। संगवारी हो, एदे कड़ाही गरम हो चुके हे, अब एमा हमन डालत हन तेल संगवारी हो, देख सकत हो। एदे मस्त बढ़िया तेल डालत हन संगवारी हो। हो, एदे तेल एकदम गरम हो चुके हे, कुहरा उड़त संगवारी हो, एमा हमन डालबो हल्दी। डालत हव हल्दी ला, जल्दी कन डालबो, काबर कि ज्यादा जलथे त कड़वा कड़वा लगथे संगवारी। पेट पेट अस में डाल दे। तो एदे मैं डालत हव संगवारी, मस्त मोला अब्बड़ डर लागथे। एक नंबर डाल दी। हाँ, एदे संगवारी हो, डाल चुके हवन। मस्त बढ़िया पूरा आराम से धीरे धीरे, धीरे धीरे फ्राई होवन दा धीमी आंच में। धीमी आंच में होथे त अब्बड़ मिठाथे, तेकर नाम से धीमी आंच में होवन दा, धीरे धीरे तलबो अतना। अब दीदी बैठी संगवारी हो। तो ए दीदी फाइनली दू ठोक ले निकाल चुके हवय। एदे खड़खड़ ले मस्त देख सकत हो, एक नंबर तला गे हे एदे। एदे संगवारी हो, एकदम जलत हवय गरम, तेकर नाम से देख सकत हो, मस्त बढ़िया। एदे संगवारी हो, दीदी धीरे धीरे करके डालत हवय, वो देख सकत हो मस्त बढ़िया। छिटकथे कहिके डर लागथे संगवारी। ये देख, मस्त बढ़िया। संगवारी हो, एदे फाइनली तला चुके हे, एक ठो बस बचे संगवारी हो, एक पीस ओ दे वो तला गे, ओ दीदी निकाला संगवारी हो, एदे ए भिड़ गे हे, ओ दीदी हा ओती चल दी संगवारी हो। त दीदी भिड़ गे हे मार्केट से आए के बाद। अब एदे फाइनली हमर सब्बो मछली तला चुके हे, देख सकथो मस्त बढ़िया। अब एदे मैं मेथी धनिया मन ला सुधारत हव संगवारी हो, त बने रहो हमर ब्लॉग मा। त संगवारी हो, कराही ल मढ़ा चुके हन, तेल गरम हो चुके हे, काला काला हरदी के नाम से दिखा संगवारी हो। त एमा ह मिर्ची ल डालत हे अब। एदे मिर्ची ल डाल दी संगवारी हो। अब डाल दी प्याज ला, दे प्याज। ये डाल के होथे भुना गे संगवारी हो, देख सकथव। त संगवारी हो, हमर मन के ओदे भात ह फाइनली बन चुके हे संगवारी हो, देख सकथव ओदे पसे हवय। अउ एदे सब्जी अभी भुनात हे। अउ एदे हमर मिस्टर कहाँ जात हे संगवारी हो घूमे बर। एदे मेथी ल डाल चुके हे संगवारी हो। संगवारी हो, ओदे मिर्चा निकाल दिस माँ हा। अउ एदे मस्त देख सकथव, एकदम लाल के होत ले भुंजा गे हमर मेथी प्याज हा संगवारी हो। हमन थोड़ा देर रोक दे रहे हन, काबर कि भात ह बने नहीं रही संगवारी हो, तेकर नाम से। अदे टमाटर डालत माँ ह, मस्त बढ़िया देख सकथो। एक नंबर। ये देख सकथो, मस्त बढ़िया लाल लाल दिखत संगवारी हो। अभी हल्दी मिर्च नहीं डला है हो। अभी 8 बज के 15 मिनट हो चुके हैं संगवारी हो। अभी हमर सब्जी बने नहीं है संगवारी हो। ये देख सकथो, दीदी मस्त बढ़िया पीसत हे धनिया अउ मिर्चा अउ लहसुन अउ भाई कल भी पीसा संगवारी हो। धनिया, मिर्चा, लहसुन ला पीसत हे, देख सकथो। सिलपट्टी में पीसत संगवारी हो हमर दीदी हा, मस्त बढ़िया। तो उठा डरी संगवारी हो, थोड़ा बहुत धो के डालत हे भाई दीदी हा। ना दीदी, दीदी वो दिखला दे संगवारी मन। ये दे संगवारी हो, फाइनली पिसा गे धनिया, मिर्चा, लहसुन। ये देख सकथो मोर दीदी ला, कितना सुंदर दिखा संगवारी हो। तो संगवारी हो, माँ ह एमा नमक भी डाल चुके हे, हल्दी भी डाल चुके हे भाई। देख सकथो मस्त बढ़िया कलर ला देख के आप मन जान डरू संगवारी हो कि सब ला डाल चुके हे करके। अब थोड़ा देर बाद मसाला डालही संगवारी, जो मैं आप मन ला दिखाहूँ पीस के आहे दीदी तेला। संगवारी हो, देख सकथो मस्त थोड़ा चिपकत हे भाई, मतलब बहुत ज्यादा भुंजा गे संगवारी हो। एमे थोड़ा दे हल्दी मिर्चा डालत हे पीस के लाहन तेला। दे माँ डालत संगवारी हो, देख सकथो मस्त बढ़िया। हमर यहाँ हमर माँ बनाथे संगवारी हो, काबर कि हमर मन के हाथ के उतना नहीं मिठाय करके सब झन मम्मी के हाथ के पसंद करथे, तेकर नाम से माँ बनाथे मस्त बढ़िया। संगवारी हो, देख सकथो पूरा भुंजाए के बाद एदे माँ ह पानी ला डालत हे संगवारी हो। एदे मस्त बढ़िया देख सकथो। मिर्ची ल डालिस हे संगवारी हो। देख सकथो मस्त बढ़िया एदे उफला सबो मिर्ची मन ह संगवारी हो। देख सकथो अब माँ के मछली डाले के चालू हो चुके हे। एदे एक एक करके डाला संगवारी हो, देख सकथो मस्त बढ़िया। बढ़िया। ते चम्मच ला चलावत संगवारी हो, देख सकथो मस्त बढ़िया। तो ढक दिस हे रे, अब चुरही तेला दिखाहूँ आप मन ला मस्त बढ़िया। फाइनली तो 8:30 हो चुके हे संगवारी हो, तो बने रहो हमर ब्लॉग में। ये देख सकथो संगवारी, फाइनली हमर मछली के सब्जी चुर गे। देख सकथो कितना मस्त बेहतरीन दिखत, एक नंबर लाल लाल, एक नंबर। संगवारी हो, हमन वीडियो ल अतके दूरिहा बस रखथन। अगर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दो संगवारी। अभी 10 बज के 25 मिनट हो चुके हे संगवारी हो, त